हो न्यू बोल्या हो। म्हारा कैसे भारत गारत हो गया। रे थम दुनिया के नर नार सुणो। और गौ माता न्यू रो के बोली, मेरी विनती कृष्ण मुरार सुणो रे। कैसे भारत गारत हो गया। दुनिया के नर नार सुणो। गौ माता न्यू रो के बोली, विनती कृष्ण मुरार सुणो रे। कैसे भारत गारत हो गया। म्हारा कैसे भारत गारत हो गया, थम दुनिया के नर नार सुणो। रे गौ माता न्यू रो के बोली, मेरी विनती कृष्ण मुरार सुणो। पहले के टाइम में कितनी संख्या थी गऊओं की इस भारत देश में, शायद ही कोई जानता है। और आज के टाइम में कितनी संख्या रह गई है हमारी गऊओं की, और रोज कितनी गऊ मरे हैं। क्या लिखा भला? हे रे 96 करोड़ कभी कहते थे, 96 करोड़ कभी कहते थे। भारत में गिनती म्हारी, आज करोड़ 6, आज करोड़ 6 बाकी रहगी, 90 करोड़ गई मारी। 3 करोड़ ना दूध दे सके, लंगड़ी लूली और हारी। आध करोड़ गऊ रानी फिरती, जंगलों में रहती न्यारी। आध करोड़ गऊ रानी फिरती, जंगलों में रहती सारी। और 2.5 करोड़, ओ, 2.5 करोड़ बची आखिर में, नित मरती 4000। सुणो रे। यो कैसे भारत गारत होगा रे? दुनिया के नर नार सुणो, गौ माता न्यू रो के बोली, विनती कृष्ण मुरार सुणो। ओ, कैसे भारत गारत होगा। आज के टाइम में जो इंसान है, उसके हिस्से में कितना घी दूध आता है, और जो पहले के टाइम में इंसान था, उसके हिस्से में कितना घी दूध आया करता। और ये हकीकत है, जितने भी हमारे बड़े बुजुर्ग हैं, पहले के टाइम में इनने घी दूध खा रखा है। हरियाणे का बूढ़ा चाहे 90 साल का, 80 साल का बेशक हो जाइयो, लेकिन पहले का खाए होड़ की ताकत इतनी पाओगी, 16 साल के, 20-30 साल के छोरे ने ठा के पटक देगा। क्यों? क्योंकि वो ताकत है, वो पिज्जे बर्गर की ताकत नहीं है, वो मेरी जो गौ माता है, उसके घी दूध की ताकत है। पहले का जो खान पान था वो बिल्कुल चेंज हो गया। और आज कहीं कहीं हरियाणा में ऐसे ऐसे गांव भी बसे हुए हैं, ऐसी ऐसी जगह भी हैं, ऐसे ऐसे घर भी हैं जहां पहली रोटी गौ माता की निकालते हैं। पहले जो संस्कृति थी हमारे देश की, पहली रोटी गौ माता की निकाली जाती थी। आज भी वो कहीं ना कहीं हरियाणा में ऐसे घर हैं, ऐसे विद्वान हैं, ऐसी मेरी माताएं हैं जो सबसे पहली रोटी गौ माता की निकालती हैं। अन्यथा आप शहरों में जाके देखिए, सबसे पहली रोटी आओगी टॉमी की, और नाम भी धरे रखेंगे जैकी, शेरू, शीरू, सबसे पहली रोटी उनकी काढ़ेंगे। बिस्किट ल्याके गेरेंगे 500 रुपये आले, चाहे घर में खाण ने दाणे नहीं हो, शहरां का हाल यो। क्या लिखा भला? ए रे हर माणस के हिस्से में, हर माणस के हिस्से में हो, सेर दूध कदे आता था, इस कारण घी दूध दही का म्हारा देश खान कहलाता था। अष्ट पुष्ट बलवान मनुष्य गुण मेरे दूध में पाता था। बैर भाव की, बैर भाव की अग्नि को यह दिल से दूर भगाता था। भाव की अग्नि को दिल से दूर भगाता था। आज दो पासे सै, ओ दो पासे सै दूध गऊ का, जिसका माणस हकदार सुणो। अरे कैसे भारत भारत हो, दुनिया के नर नार सुनो। विनती कृष्ण मुरार सुनो। कैसे भारत का। महंत बाबा संतोष नाथ जी, गौ माता की। हे रे 12 साल उम्र मेरी औसत, 12 साल उम्र मेरी औसत, 10 बछड़े बछड़ी जाए, 8000 के आठ बेच दिए, दो फिर स्याण करवाए। दिन और रात करी कमाई, दिन और रात खूब बाए, पिटते पिटते बूढ़े हो गए, फिर नाथ काढ़ घर ते ताए। पिटते बूढ़े हो गए, मेरे नाथ काढ़ घर ते ताए। पाँच सात ले, ओ, पाँच सात ले करके बुचड़े हम कर दिए जमना पार सुनो। कैसे भारत भारत होगा रे, दुनिया के नर नार सुनो। विनती कृष्ण मुरार। आदरणीय ओम प्रकाश छपारिया जी 100 रुपए से मान सम्मान करते हैं, इनका तहे दिल से धन्यवाद करती हूँ, बार बार धन्यवाद। के रे एक मुंह तै तो मन्नै माता कहो हो और उस्से मुंह तै मेरा सौदा करो हो। जो सच्चे हिंदू हैं, अपने आप को सच्चे हिंदू मानते हो, जो मेरे बेटे हैं, जो सच्चे हिंदू हैं, एक बार दोनों हाथ खड़े करेंगे सीधे सीधे। जो सच्चे हिंदू हैं, हिंदुस्तानी हैं, दोनों हाथ उठा लो जी सीधे सीधे। जो गौ माता को मानते हो, दोनों हाथ उठाएंगे सीधे सीधे। बोलो गौ माता की जय हो। जो मेरा बेटा है, जो मुझसे प्यार करता है, जो मुझे माँ मानता है, वो तो यो काम कदे नहीं करे। अरे बेरा नहीं मेरा के के बिक्या है, हड्डी न्यारी, चर्बी न्यारी, मांस न्यारा, बेरा नहीं किस किस नाम तै मेरा मांस बिक्या है। अर फेर उस्से मुंह तै मन्नै माँ कहो हो, क्या कहा भला? ए रे बछड़े बेचे, मैं भी बेची। बछड़े बेचे, मैं भी बेची। मेरा दूध दही सुबह शाम बिक्या। जा हत्थे में, जा हत्थे में पीट पीट के सुजा सुजा मेरा चाम बिक्या। हड्डी कही मेरा मांस कही मेरा गोबर तलक तमाम बिक्या। काठी बाग बूट बक्से न्यू कुरमा फ्लेक्स मेरा नाम बिक्या। काठी बाग बूट बक्से न्यू कुरमा फ्लेक्स मेरा नाम बिक्या। कह जगदीश ओ, कह जगदीश कोई ना सुणता, इतणा अत्याचार सुणो रे। कैसे भारत तारण होगा दुनिया के नर नार सुणो। बोली विनती कृष्ण मुरार सुणो। कैसे भारत।